जय जोहार संगवारी हो। चलिए संगवारी हो, आज मैं छत्तीसगढ़ के ऐसे फनकार से आपसे रूबरू कराने वाला हूँ मोर चैनल के माध्यम से। वीडियो अच्छा लगे लाइक कर दो, शेयर करे बर झन भूलो वीडियो ला, काबर कि हमर छत्तीसगढ़ के लोक कला आज नंदा गे हे, गाना सुने नंदा जही कारी नंदा जही कह के मीर अली साहब के बहुत अच्छा गाना लिखे रहिस हे, वाकई में नंदावत हवे हमर लोक कला ह। तो आज हमर घर में एक ऐसे कलाकार सबेर सबेर आए हवे, जे बांस गीत के एक कलाकार हवे, आज मोर घर में पहुंचिस हे अपन, तो मोर बहुत अच्छा लगिस। आज ओकर मोर चैनल के माध्यम से ओला आपसे रूबरू कराना चाहत हूँ जम्मो दर्शक ला। तो दादाजी, आप मन कहाँ से आए हो? तर्रा लोहर सिंह। तर्रा लोहर सिंह, कौन से जिला? पाटन, पाटन से। अच्छा, पाटन, तर्रा से। हाँ। तर्रा से आए हवो आप मन ह, और तर्रा पाटन जिला दुर्ग से आए हवो। अच्छा, हाँ। अच्छा, आप मन बांस गीत के कलाकार हवो। हाँ। अच्छा, ये बांस गीत आप कलाकारी कब से करत आवा? बहुत दिन हो गए। अच्छा, बहुत साल, मतलब 20-25 साल से ज्यादा हो गए। ज्यादा हो गए। अरे बाप रे। अच्छा, का नाम बताओ आप मन के? मन्नू पाटिल। मन्नू पाटिल, तर्रा, लोहरसी, जिला दुर्ग से। दुर्ग। दुर्ग से। थाना पाटन। थाना पाटन से। तो आप बांस गीत के बड़ा प्यारा मधुर सुनाना चाहत, जे मन बांस गीत नहीं देखे हे, सुन लेव, बांस गीत नहीं सुने ते मन, और बांस, जो बांस से बने हाथ हरे हरे। ओए। अच्छा, एमे के ठक बांसुरी असन हे? चारे ठक रहिथे। अच्छा, सिर्फ चारे ठक से वाले देखा तो मात्र एमे चार छेदा हे, बांसुरी में तो बहुत सारा रथे। छह ठक। छह ठक रथे और बड़ सुघर। अच्छा, कौन से रागी में बजथे? ये हा अलाप बजा हो अभी। अलाप बजा। हरी नाना रे भैया रे। हाँ। तारी हरी नाना है। अच्छा, तारी हरी नाना रे भैया, तारी हरी नाना, ये धुन में बजथे। धुन है, धुन है। अच्छा, कोई कहानी वगैरह राजा महाराजा के? अभी कहानी जैसे रहता ना सबो कोई, हाँ, हाँ। तब चलथे कहानी है तो। अच्छा, पूरा जब तुम्हारा पूरा बता के गाथन बजाथन। पूरा जम्मो कला। के, रहिमन के, कंठी के, रमीला के, हाँ। तब चलथे बांस गीत। अच्छा, लोरी के, रहिमन के, कंठा के, कंठी, तब बांस गीत चलथे, तब अउ मजा आथे जम्मो कला। अच्छा, के झन कुल कलाकार रथे एमे? चार झन। चार झन। ऐसे एक आप बांस वाले, बांस है। एक झन इसने सुर धरने वाला होना। अच्छा, एक सुर धरने वाला, हाँ। और दूसरा रागी होता है, एक झन गाने वाला। अच्छा, एक रागी, एक झन गाने वाला। तो चार झन में बांस गीत। चार झन, चारों कोई बांस रही कि नहीं रहे? एक झन। दू झन दिखे बांस। दू झन बांस से रही। अच्छा, अच्छा। तो मन्नू लाल जी, आप मन, आप बहुत अच्छा लगिस मोर चैनल में, एक बार जय जोहार कर दो मोर संगवारी मन ला। हाँ, और बांस गीत संगवारी है रे, बांस गीत के बड़ा अच्छा कलाकार। तो मिलते हैं अगले वीडियो में। वीडियो अच्छा लगी लाइक करो, चैनल सब्सक्राइब करो। अब मोर डहर ले आप मन आहू एक मनाए ज्यादा नहीं देखो। मोर डहर ले। चलो, ठीक है। हाँ। तो संगवारी अच्छा लगिस। हाँ। भगवान सदा खुशी नंबर मांग ले रहा फोन।